ये है आम जिंदगी। ये है मेंटोस जिंदगी। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। और हर बार के जैसे संगवारी हो, फिर मैं आप मन बर एक ठी नवा से वीडियो लेकर आ गए हूँ। और ये वीडियो ह संगवारी हो, अतना ज्यादा मजेदार होए वाला है कि आप मन के सारा तनाव कम होए वाला हवे और आप मन के चेहरा में संगवारी हो बहुत ही ज्यादा स्माइल आए वाला हवे, यानी कि आप मन हंसे वाला हो। तो चलो संगवारी हो, देर न करत हुए संगवारी हो, वीडियो ला शुरू किया जाए और हमन ला हंसी की दुनिया में चला जाए। और आज के वीडियो ह संगवारी हो, मिथुन दा के ऊपर में होए वाला है संगवारी हो। और आप मन तो जानत हो संगवारी हो कि मिथुन दा ह हमर सबसे प्यारा हीरो हवे। और मिथुन दादा ला संगवारी हो एक से एक सिद्धि प्राप्त हे, ये तो आप मन जानत हो संगवारी हो। और मिथुन दा ह संगवारी हो एक्शन के सुपर बादशाह हवे। और मोर ख्याल से संगवारी हो मिथुन दा से ज्यादा सुपर एक्शन आज तक कोई हीरो नहीं करे हे, ना करही संगवारी हो आगू भी। और संगवारी हो आजकल के हीरो मन तो सब फेल हवे। काबर आजकल के हीरो मन ला संगवारी हो एक्शन करना रही, लड़ाई करना रही तो मन ला हथियार के जरूरत पड़थे। लेकिन संगवारी हो हमर मिथुन दा ह एक ठी ऐसे हीरो रहिस जो कोई भी चीज ला कभू भी हथियार बना के दुश्मन के ऊपर चला देत रहिस संगवारी हो। अउ संगवारी हो मिथुन दा के पास में हथियार नहीं भी रहिस त मिथुन दा ह कोई हथियार से कम नहीं रहिस संगवारी हो। अउ खुदे हथियार बन के मिथुन दा ह गुंडा मन के सफाया एक सेकंड में कर देत रहिस संगवारी हो। अगर आप मन ला यकीन नहीं है संगवारी हो, चलो मैं दिखात हूँ संगवारी हो एक ठी धमाकेदार मिथुन दा के हमर वीडियो। अब संगवारी हो ये सीन में मिथुन दा ला ये ट्रक ला रोकना रहिस और ये समय में संगवारी हो मिथुन दा करा न तो कोई गोली बंदूक रहिस न कोई हथियार रहिस। और यहाँ पे एक ठी अउ बात है संगवारी हो, ये गुंडा मन मिथुन दा के ऊपर में ये ट्रक ला चढ़ाए वाला रहिन और चढ़ाए के सोचत रहिन। अब मिथुन दा ला ये ट्रक ला रोकना है, तब मिथुन दा बिना हथियार के कैसे रोकही ट्रक ला? देखा संगवारी हो आप मन। लेकिन ये ट्रक चलइया मन ला अतना नहीं पता है कि जो सामने में खड़े हवे वो ह मिथुन दा है। और मिथुन दा ला ट्रक के नीचे कुचलना बड़ा ही असंभव बात है संगवारी हो। कुचले के बात तो छोड़ा संगवारी हो, एमन मिथुन दा ला छू भी नहीं सकही। आप मन ला यकीन नहीं होथे संगवारी हो तो चला वीडियो पे देख लेवा। क्या रे, देखा मोर पावर ला, क्या बात। देखा संगवारी हो, मैं कहे रहे ना, आप मन यकीन नहीं करत रहो मोर बात ला। देखा कैसे मिथुन दा हा खुदे कभू कभू हथियार बन जाथे। और यहाँ पर मिथुन दा हा हमर तोप के गोला बन के सीधा खिड़की के कांच ला फोड़ देथे संगवारी हो। और ओकर बाद संगवारी हो ये गुंडा मन ला घलाक मिथुन दा हा तोड़ देथे। और ओकर बाद तो ट्रक भी रुक जाथे संगवारी हो। देखो। वेल डन। ओकर बाद ये सीन ला देखा संगवारी हो, और यहाँ पर हमर डायरेक्टर भाई साहब हा ये दिखाए के कोशिश करत हे कि कैसे मिथुन के एक ठी लात हा पड़थे अउ गुंडा हा कैसे हवा में उछल के दूसर कती फेंका जाथे। लेकिन संगवारी हो, यहाँ पर ये सीन में देखा, कहाँ पे मिथुन दा के लात हे अउ गुंडा कहाँ पर हवे, एमन के बीच में तो बहुत ज्यादा फासला हवे। अउ ओकर बाद संगवारी हो, सोचे वाला बात ये है कि मिथुन दा ये गुंडा ला लात मारे हे, तो गुंडा ला तो दूसर कती फेंकाना रही। ये का बात होइस संगवारी हो कि मिथुन दा के लात ह कोई दूसरा दिशा में चलत हे अउ गुंडा ह कोई दूसर दिशा में फेंकात हवे। यहाँ पर तो मैं ह भारी ज्यादा कंफ्यूज हों संगवारी हो। अउ एला देख के ऐसे लगत हे संगवारी हो कि ये गुंडा हा ए कती ले नहीं, कोई आनो कती ले आए हवे। अउ ये गुंडा ला देख के संगवारी हो ऐसे लगत हे कि गुंडा हा ये दिशा ले नहीं, ये हा कोई दूसर दिशा ले आए हवे। देखा संगवारी हो मिथुन दा के पावर ला। ओकर बाद ये सीन में देखा संगवारी हो, हमर मिथुन दादा हा अतना मार खाए के बाद ये हथियार ला कहाँ से पैदा कर डारिस। अब ये बात तो मानना पड़ही मिथुन दा कि आप हा कोई भी चीज ला हथियार बना लेथे हो। त यहाँ पर मोर मिथुन दादा से एक ठी सवाल रहिस कि मिथुन दा, तै हा जादू से भी हथियार लाए के तरीका ला जानथस का? लेकिन एक सेकंड। लेकिन मिथुन दा ला यहाँ पे एक ठी सवाल पूछा मैं संगवारी हो, अगर छाती पे अतना बड़ा हथियार ला मिथुन दादा तै ह छुपाए रहे, त तै ह अतना देर से मार काय बर खात रहे? अउ मार खाए के साथ साथ संगवारी हो, ये भी सोचे वाला बात है कि अतना देर से मिथुन दा हा अंदर में हथियार छुपा के अतना ज्यादा उछल कूद कैसे कर डारत रही? अउ मिथुन दादा करा एक ठी मोर अउ सवाल हवे कि मिथुन दादा, जब ते अतना बड़ा हथियार ला सीना में लुकाए रहे, त अतना देरी से जब दुश्मन हथियार निकालिस, त वही समय हथियार ला काय बर निकाले? काय बर अतना उछल कूद मचात रहे तै हा? पता नहीं। लेकिन संगवारी हो, यह मिथुन दादा हवे, यह कुछु कर सकत हवे और ये आप मन ला मानना भी पड़ही संगवारी हो। और यहाँ पर मैं संगवारी हो एक ठी बात कहा कि मिथुन दादा हा कोई जादूगर से कम नहीं हवे और मिथुन दादा ला एक ठी यहाँ पर सलाम हवे। राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो। देखते क्या हो, मार डालो हरामजादे को। ओकर बाद संगवारी हो, ये सीन ला देख लेव। ये सीन में भी संगवारी हो, मिथुन दादा करा कोई भी हथियार नहीं हवे, लेकिन चिंता झन करो संगवारी हो। अउ इसने सिचुएशन में संगवारी हो, मिथुन दादा के तेज दिमाग अउ चीता जैसे फुर्ती हा काम आथे। अउ ये सीन में संगवारी हो, हमर मिथुन दादा हा पहले टायर फेंक के गुंडा ला मारिस अउ ओकर एक ठी टांग ला। ओकर बाद संगवारी हो, मिथुन दादा हा एक ठी खाली ड्रम गुंडा के ऊपर फेंक के मारिस, ओकर बाद ओकर ऐसी की तैसी हो गइस। अउ इहाँ पर संगवारी हो, मिथुन दादा हा उलान बाटी खात खात रेंगत रेंगत ओला कहीं से इहाँ पर दू ठी डंडा ओकर हाथ में मिल गइस। अउ इहाँ पर संगवारी हो, मिथुन दादा हा हमर पहले डंडा मारिस अउ गुंडा के छाती ला तोड़ दिस, अउ दूसरा डंडा फेंक के मारिस मिथुन दादा हा हमर अउ गुंडा के हाथ ला तोड़ दिस। अच्छा। अउ ये सीन ला देख के संगवारी हो, आप मन मिथुन दादा के ताकत के अंदाज ला लगा दे रहे होहू कि कतना खतरनाक हावे हमर मिथुन दादा हा। लेकिन अफसोस संगवारी हो, मिथुन दादा हा अतना लड़ाई करे के बाद अउ अपन चमत्कार दिखाए के बाद ओला इहाँ पर गोली लगे जाथे संगवारी हो। लेकिन संगवारी हो, ये सीन ला देख के आप मन दुखी झन होहू, काबर कि संगवारी हो, इहाँ पर कहानी में ट्विस्ट हावे। अगर हीरोच हा मर जाही संगवारी हो, त पिक्चर के तो कुछु मतलब नहीं निकलही। अउ ओकर बाद संगवारी हो, अगर हीरो हमर मिथुन दादा रही, त हीरो के बचना इहाँ पर 100% पॉसिबल हावे संगवारी हो। मुझे शक था कि मेरी मौत का जाल दुश्मनों ने जरूर बुना होगा, इसलिए मैं ये बुलेट प्रूफ जैकेट पहन के आया था। देखो संगवारी हो, मोर दिमाग ला, क्या बात। अउ ये पूरा प्लानिंग ला करे बर मिथुन दादा इहाँ पर इस्तेमाल करे रहिस अपन कंप्यूटर से भी तेज दिमाग ला। बहुत ही बढ़िया। अगर संगवारी हो, हमर मिथुन दा हा अगर लाचार हॉस्पिटल में भी पड़े रथे, त कोई चिंता के बात नहीं रहे संगवारी हो। हमर मिथुन दादा हा अपन दिमाग लगाकर कैसो भी तरीके से अपन ला बचा लेथे संगवारी हो। अगर आप मन ला यकीन नहीं होथे संगवारी हो, त चला मैं आप मन ला मिथुन दा के ये सीन ला दिखा दों। शाबाश। अउ इहाँ पर संगवारी हो, मैं तो एक बात कहूँ कि ये कैसे गुंडा हवे जो ह बेड पे पड़े एक ठी मरीज हमर मिथुन दादा ला पकड़े नहीं सकत हवे। क्या गुंडा बनेगा रे तू? अउ इहाँ पर संगवारी हो, हमर मिथुन दादा हा बेड ला एक ठी किश्ती बना के झूलत झूलत भागत हावे। कोई बात नहीं। अउ इहाँ पर हमर मिथुन दादा हा चाबी लेके दरवाजा ला खोलत हावे अउ चाबी लेके दरवाजा ला बंद करत हावे। ओकर बाद इहाँ पर संगवारी हो, मिथुन दादा हा हमर लिफ्ट ला भी ओपन कर जाथे। असंभव। अउ इहाँ पर मैं एक ठी बात कहा संगवारी हो, अगर इहाँ पर हमर मिथुन दादा के सिवा कोई भी आदमी रहतिस या कोई भी हीरो रहतिस, त मैं ये बात पक्का कहत हों संगवारी हो कि वो हा एको ठो भी काम इहाँ पर नहीं करे सके रहतिस। लेकिन संगवारी हो, मिथुन दादा ला भगवान हा एक ठी अलग सा शक्ति दे हवे अउ वही शक्ति के सहारे हमर मिथुन दादा हा अतना सारा कारनामा ला अंजाम दे डारथे संगवारी हो। सही बात है। अउ ये सीन में तो संगवारी हो, मिथुन दा हा फिर भी जिंदा हवे, लेकिन कभी कभी तो संगवारी हो, मिथुन दा हा मरे के बाद भी जिंदा हो जाथे। अच्छा। अब ये सीन में संगवारी हो, इहाँ पर गुंडा हा एक ठी गुंडा ला धक्का मारिस अउ इहाँ पर पड़े रहिस पानी से भरे एक ठी लोटा हा। अउ इहाँ पर संगवारी हो, जो लोटा हा ऊपर जाथे, ओमा तो पानी भरे रथे अउ वो पानी हा उछल के सीधा पहुंच जाथे इहाँ पर मरे हुए मिथुन दा के मुंह मा। अउ इहाँ पर संगवारी हो, देखा पानी हा कैसे हवा में उछल उछल के मिथुन दा ला इहाँ पर पहचान डारथे अउ सीधा पानी हा मिथुन दा के मुंह म गिरथे संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो, इहाँ पर का चीज होइस, आप मन खुद समझ सकत हो संगवारी हो। अउ इहाँ पर संगवारी हो, मिथुन दादा ला पानी के टेस्ट हा अतना ज्यादा पसंद आइस कि मिथुन दा कैसे जिंदा हो गइस, देख लो संगवारी हो। अउ ओकर बाद संगवारी हो, हमर मिथुन दा भाई साहब हा इच लोटा ला लेके अपन हाथ में फिट कर डारथे। अउ हॉलीवुड पिक्चर के ये सीन के जैसे मिथुन दा हा हमर ये लोटा के भरपूर इहाँ पर गुंडा मन के ऊपर इस्तेमाल करथे संगवारी हो। अउ जो गुंडा एला मारे रथे संगवारी हो, ओला तो इहाँ पर मिथुन दा हा ई लोटा ला हाथ में फिट करके धुरकुस गोदरी पिटान देथे संगवारी हो। अउ इसने इसने करामात संगवारी हो, सिर्फ हमर मिथुन दादा ही कर सकथे। अउ मिथुन दादा के पिक्चर में ही इसने सीन होथे संगवारी हो। अउ मिथुन दादा, मैं तो एक ठी बात कहां मिथुन दादा, कि मिथुन दादा अतना सारा तलवार ला ते ये लोटा के सहारे रोकत हस, लेकिन तोला याद दिला दूं मिथुन दादा, यह लोटा हावे, कोई ढाल नहीं हावे। अगर थोड़ा सा भी एती ओती होइस तो हाथ हा कटा जाही मिथुन दादा। अउ यहाँ पर संगवारी हो, एक ठी अउ बात सोचे के बात हे संगवारी हो, कि ये गुंडा मन भी सीधा तलवार चलात हवे, त सीधा लोटच के ऊपर चलात हवे तीनों चारों गुंडा मन। ये कौन सा लॉजिक है बे? अउ यहाँ पर गुंडा मन के एको परसेंट दिमाग नहीं चलत हे संगवारी हो, कि यहाँ पर सीधा लोटा में तलवार के पूरा ताकत ला ये तीनों चारों गुंडा मन दे हवे। अरे गुंडा भाई मन, कुछ तो दिमाग लगावा तुम मन, कम से कम एक झी हा तलवार उठा के मिथुन दादा के सीधा गर्दन में दे देना रहिस, लेकिन तुमन तो गुंडा हवा, निपोरवा के तुमन ला एको परसेंट के दिमाग नहीं हावे। त संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो? उम्मीद करथों ये वीडियो हा आप मन ला बहुत पसंद आए होही। त इसी प्रकार हंसी मजाक वीडियो ला देखे बर हमर चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेहू, काय बर इसने हंसी मजाक के वीडियो हमर चैनल में हमेशा आत रही। त छत्तीसगढ़ के भाई बहनू मन ला मैं निवेदन करत हूँ कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।